हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा के 71 आदिवासी के मौत मामला म सीएम भूपेश बघेल घेरत हुए कहिस के सफेद झूठ बोलत हे नड्डा। शायद भाजपा के दिमाग म चलत होही अइसे कोई प्लानिंग। कहिस के का भाजपा के लोगन रचत हे अइसन कोई षड्यंत्र। रायपुर के भाजपा सांसद सुनील सोनी ह सेजबहार हाउसिंग बोर्ड के एक अफसर ल दिहिस गाली। सोनी एक कॉलोनी ले कचरा हटाए के व्यवस्था म अफसर ऊपर भड़किस। कांग्रेस ह वीडियो जारी कर सांसद के व्यवहार म जताइस आपत्ति। सांसद कहिस, सामान्य बातचीत के हे हिस्सा। छत्तीसगढ़ किसान मजदूर महासंघ से जुड़े जम्मो घटक संगठन के सदस्य मन के रायपुर म होए बैठक म हसदेव अरण्य क्षेत्र म लाखों पेड़ के कटाई अउ विस्थापन के खिलाफ करे जावत आंदोलन के करिस समर्थन। कई मुद्दा के संग प्रदेश सरकार से 1 नवंबर से धान खरीदी करे जाए के करिन मांग। मूसलाधार बारिश ले बीजापुर के कई इलाका म बाढ़ जइसे हालात। एक बार फेर नगर सेना के टीम ल उतारे गए हे राहत अउ बचाव कार्य म। मोदकपाल थाना तीर डूबिस रपटा। बीजापुर भोपालपट्टनम नेशनल हाईवे म थमिस आवाजाही। दंतेवाड़ा के जेलबाड़ी कॉलोनी म एक जेल प्रहरी के पत्नी के फांसी के फंदा म लटके मिलिस लाश। महिला के शरीर म हे चोट के निशान। मृत महिला के परिजन पति ऊपर पिटाई कर हत्या करे के लगाइस आरोप। राजधानी रायपुर के एम्स अस्पताल म खुदकुशी के मामला आइस आघू। एमबीबीएस सेकेंड ईयर के छात्र शिवम पवार ह अपन कमरा म फांसी लगा के करिस आत्महत्या। पुलिस हॉस्टल के अन्य छात्र ले करत हे पूछताछ। भिलाई म नकली पुलिस बन के कागजात चेकिंग करे के बहाना किसान मन ले 1.5 लाख के लूट करइया आरोपी रायपुर के केलकरपारा निवासी विनोद पोट्टानी ल करिस गिरफ्तार। आरोपी के कब्जा ले लूट के रकम 1,44,000 रुपया, दू मोबाइल अउ बाइक जब्त। बलरामपुर रघुनाथ नगर थाना पुलिस ह महिला के अंधा कत्ल के गुत्थी सुलझात एक बहू ल करिस गिरफ्तार। आरोपी बहू ह सास के जादू टोना करे के कारण बताइस हत्या करना। बहू ल गिरफ्तार करे के बाद भेजे गइस जेल। अउ बेमेतरा म बाइक अउ डीजे वाहन म भिड़ंत। रायपुर म सरपंच संघ के महाधरना ले लहुटत बेरा डाढ़ी के नगपुरा कना महिला सरपंच धर्मिन निषाद अउ पति कौशल निषाद के सड़क दुर्घटना म मौत। बेमेतरा के ग्राम पंचायत चरगवां के रहिन सरपंच।